राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक कहाणी सुणावांगे। अक हमेशा सच वो नहीं होता जो आँख्यां तै दिखे। कई बार सच वो होया करे जो मौन रहणे तै भी बात सच्ची होया करे। अर एक गलती की वजह तै जी घर बिगड़ जाया करे हैं। तै बोल बतला के जो उस गलती नै सुधार ले ना, अर तै घर में मतलब लड़ाई झगड़ा पाड़ते वाड़े ना हो। ना हो। अर तब न्यू एक बार एक दो माँ बेटा थे। अर वे बेटा भी बड़ा लायक था। हाँ। अर जी ब्याह दिया, थ्या दिया, बहू ले ली घणे नरम घर की। हाँ। पर बहू बड़ी लायक सी लिकड़ी न्यू अक भाई अच्छे काम करे, अच्छी सुथरा बोल चाल सब क्यां। तो सासू कै न्यू होगी अक हाँ, तेरे तो बाळक मतलब दोनों ही इतने बढ़िया होगे, तो तन्नै तो गंगा जी में जो बो राखे सै। हाँ, अर तो के होया, वा बहू बोधे घर की थी। एक बै इसका टेम था धनतेरस का, अर उस तै पहल्या उसनै न्यू जाण पाट गई, उसका भाई आ गया। हाँ। बहू का। हाँ। अक यो तै ब्याह इन्नै 5 लाख कर्जा लेकर ना इस छोरी का तै ब्याह इन्नै जब करया है, वो बाळक नै मौसी गेल्यां बतला लिया। हाँ। अर तै उसनै न्यू बोल्या अक मौसी, हमनै तो टूम धर राखी सै। हाँ। इस घर में मेरी माँ की अर इस मेरी बेबे की भी, जो दोबारा या गई थी ना। हाँ। अर तै की टूम धर कर अर जब कर्जा ले राख्या सै। हाँ। वो बाळक नै तो बताई थी न्यू अणजाणपणे में। हाँ। पर वा सासू इतनी बढ़िया थी, उसनै न्यू कर ली अक ये टूम मैं छुटवा दूँ हूँ। हाँ। अर बहू नै जाण नहीं होणी चाहिए। हाँ। ना तो या सुख तै जी नहीं पावेगी, न्यू सोचेगी, हाँ, म्हारी तो बेवारसी होगी, हाँ। जणु तो कर्जा हमनै तार राख्या है। अर तो जी उसनै तो करी तो बढ़िया थी, 5 लाख का चेक भर के अर उस छोरे ताईं दे दिया, बेटा अपणी माँ नै दे दिए। अर उसकी माँ का भी नाम नेहा था, वो बहू की का, हाँ। अर नणंद का भी नेहा था। हाँ। अर तो जी वो सबूत के तौर पे एक चेक वो अपणे घरां धर रही थी, हाँ। जिसकै टूम धरी थी, वो बाणिया नहीं दे दिया। हाँ, करे। हाँ, हाँ। अर तो घणे दिन हो गए, बहुत अच्छी ढाल चाल रही बात। अर तो वा बेबे एक दिन अलमारी में बड़ के ना न्यू बोली अक मम्मी तो सारी हाण, वा माँ तो चली गई मंदिर में। Our new बोली अक मम्मी तो हरदम अलमारी का ताला राख्या करे। हाँ। अर आज तो खुल्या छोड़ गई। हाँ। ले आज तो मैं देखूँ हूँ, इसा के दाब री सै। हाँ। अर तो जी गई तो उसनै उस लफाफे में वो कागज दिख गया। हाँ, चेक। चेक। हाँ। अर तो न्यू बोली कि ल्या तो काढ के देखूँ हूँ मैं तो। हाँ। के इसा देख्या, तब उस पर नेहा का नाम लिख राख्या अर 5 लाख रुपये। अर तो बहू कै तो उड़ै चाटी होगी अक ओहो, या तो 5-5 लाख के चेक भर कर अपणी छोरी नै देवै है। हाँ। अर तो जी कोई बात ना आई, उस दिन उखड़ा उखड़ा के ना बोले, हाँ। इब कै तो वो ए छो। हाँ। अर तो वा सुबह उठ के ना अर चाह बनाण लाग गई सासू अक आज तो या बहू उठी ए कोन्या। अर ले मैं ए चाह बणा ल्यूं सूं। हाँ। बड़ी हो रही थी, कांपते हाथां तै बणावै। हाँ। अर तो जी उस धोरै वो कप पड़ गया। हाँ। अर फूट गया पड़ के ना। हाँ। इब उसनै सोची के कदे बाळकां की आँख खुल गई हो। हाँ। सो लेण द्यूं भाई, संडे सै। हाँ। अर तो जी वो फूटे पाछै उसनै वे टुकड़े ठाए अर कपड़ा लेकर अर वा चाह पूछी। हाँ। इब बहू नै तो वो कप पड़ते ए किसा फेर आवाज आ गई, उठ के आई। न्यू बोली, इसी के आग लागी रह है, अक सुत्या आदमी कभी उठते न्यू हो जा सै अक जणु तो चाह घुट ल्यूं। हाँ। के मेरी बाट नहीं देखी गई? हाँ। वा बोली, ए बेटी, कोई बात ना, मन्नै न्यू सोची, हाँ। आज संडे सै। हाँ। अर बाळकां नै सोवण दे ले, मैं बणा ल्यूंगी। हाँ। न्यू बोली, घणी रसोई में अड़ती मत हांड्या कर आगै आगै। अच्छा। ले रसोई में अड़ती हांडे जावेगी, चाह की आग लागी रह है। हाँ। अर तो जी वा चाह पूछै थी ना, उसके हाथ में वो कांच चाल गया। अच्छा। अर तो खून पड़ण लाग गया। इब उस वा कित के खून देखे थी, हाँ। यो खिंडा दिया, सारे कै छींटे ला दिए, हाँ। ये कर दिए। हाँ। वा बोली, काए बेटी, तू तो इसी तो ना थी। हाँ, के हो गया? तेरा के होया? हाँ। न्यू बोली अक मैं सब जाणू हूँ, मैं तो इसी ना थी, पर तू तो इसी सै ना। हाँ। अर तो बोली, अक अरे मन्नै तो इसा कोई गलत काम नहीं करे बेटी, तू इतनी छोह में क्यों आ रही है? जो तन्नै इतना दुखा रह्यो सै। हाँ। अर तबे वो न्यू लड़ाई सुनकर न छोरा भी उठ आया। हाँ। आकर न बोल्या अक माँ, के बात हो रही है? न्यू बोली, बेटा कुछ ना। उसने फिर भी न्यू सोची, बालकां की लड़ाई क्यों करवाई? हाँ। अर तब वा तो बोली अक तेरी माँ इसी है, इसी है, तेरे घर तो ढोवे है, इन्हें सब खाली कर दिया। वो बोल्या, आज ताई मेरी माँ ए बसा रही थी, हाँ। अर तू क्यों बकवास कर रही है? बोली अक ना, इसने सब क्याम ढो दिया। अर मैं न्यू बोल्या, घणी फालतू मत बोल। न्यू बोली कि सबूत के साथ बोलूं सूं, मैं ना बोलती। जीजी, उसने उसका एक धर दिया। हाँ। अच्छा मारया। अर तै बोली के मारते हैं किसा, किसा तो सै, मेरा तो बोले तो मारया। तेरी माँ के चेक देख ले, 5-5 लाख के चेक देवे तेरी बेबे ने। हाँ। अर इसने तो तू कुछ ना कहता। बोल्या अक रे, मेरी माँ तो इसा करे ना सकती। हाँ। अर मेरी बाहण के क्यां की कमी ना, वा 5 लाख के चेक क्यों लेके जावेगी? क्यों लेके जावेगी? हाँ। अर तब उसने बेबे बोली, सबूत के साथ चल दिखाऊं, और वो चेक धरया, फलाण धकड़। बुढ़िया ने सोची, कोई बात ना, या दो बात मन्नै कह लेगी। हाँ। अर जै इसने जो न्यू जाण पाटगी ना, यो चेक तो थारा दिया था। हाँ। तो या जी नहीं पावेगी सुख तै। हाँ। फेर या कर जबान बण कर रहेगी। अर तो जीजी न्यू कह कै न वा तो बारणे नै लिकड़गी। लिकड़ी कोनी, अर तो वा छोरे नै बोली, वा तब कमरे में भाजगी पिट के। हाँ। बोल्या, बेटा, तन्नै मारना नहीं चाहिए था। मारे नहीं करे, पर कोई बात ना, तन्नै मार दिया ना, जा। उसने प्यार तै न्यू समझा ले, चल मेरी कोई बात ना, मेरी गलती होगी। अर धनतेरस सै अर घर की लक्ष्मी रूसणी नहीं चाहिए बेटा। जा इसने सोने के कंगन दिवा लेगी आज, राजी हो जाएगी। बाद वो जाकर न बोल्या के कोई बात ना, अर मेरे तै गलती होगी, मन्नै तेरा मार दिया। अर देख मेरी माँ नै न्यू बोलेगी तो मेरा बर्दाश्त होगा कोई ना। हाँ। बोली कि मैं तो सबूत के साथ बोलूँ सूं, मैं के न्यू ए बोलूँ सूं। अर तै जीजी वो उसने ले गया। बोल्या, चल तै तन्नै सोने के कंगन दिवाऊंगा। अर तब एक सोना सुण के तो लुगाई भी राजी हो जा। वा राजी होगी कि ले आज तो कंगन मिलेंगे। हाँ। अर बेबे वो सच में ले गया, न्यू बोली फेर कह देखे, मैं लूंगी अपनी पसंद के। न्यू बोल्या, रे तेरी पसंद बिना तो म्हारे घर में उड़ै भी काम ना हो। हाँ। तू है तो म्हारे घर की लक्ष्मी सै। हाँ। बेबे वा कर दी राजी, छोरा बहुत समझदार था। अर ले गया बे, उसने वा कंगन भी दिवा ल्याया। खुदा न खास्ता कितै पड़ोस में किसे का उसकी माँ आ रही थी, मरे खरिया में आ जाया करें। हाँ, हाँ। अर उसकी माँ आगी बहू की। हाँ। अर तो कहण लागी, बोल्या, आए बेटी, आज तो तू क्यां उदासी उदासी सी सै। हाँ। तेरी सासू कित गई? हाँ। मन्नै ना बेरा कित गई, जा रही होगी कित। हाँ। न्यू बोली, आए तू न्यू क्यूकर बोलै है? हमने तो ये संस्कार तो ना दिए कदे भी। हाँ। न्यू बोली, न्यू मैं ना बोलती, मैं तो अपनी सासू की इतनी इज्जत करया करती। पर 5-5 लाख के चेक अपनी बेटी ने देवे है। न्यू बोली, काहे, जब तू तो धन ना जोड़ के गई, हाँ। जब देवे है तो दे लेण दे। हाँ, उसको धन। उसका धन। न्यू बोली, और के, न्यू तो सारे घर ना लौटा देगी। न्यू बोली, हाँ, इसी तो कोन्या, तेरी सासू जिसी लुगाई तो मन्नै आज ताई धरती पे देखी ए ना है। अर तब बोली, सबूत के साथ बोलूँ सूं, ले तन्नै चेक दिखाऊं। अर तबे माँ कै भी न्यू होगी, देख के उसने, वो तो टुम्मा का चेक था। बोल्या, ओहो, ये तो म्हारा गया था। बेबे, उसने तो अपनी बेटी का एक दिया। न्यू बोली, ए हरामजादी, यो चेक तो ये टूम हमने धर रखी थी। हाँ। और तेरी सासू जैसी लुगाई जो इसने आज ताई तेरे तै नहीं बता रखी। हाँ। यो म्हारा कर्जा तारया था। हाँ। और कर्जा तार के इसने न्यू कह दी थी, थारे धोरे कदे कती पड़े हो ना, जिब दे दियो। अर तू इतनी होगी। अर तै बेबे बात न्यू की न्यू ठंडी पड़गी, के ओहो, मन्नै तो मेरी सासू गेल्या बहुत भुंडी करी। अर तै बोली, बेटी, अपनी सासू के पाँ पकड़, हाथ जोड़ और गलती मान। हाँ। और तेरी सासू जैसी लुगाई जरूरी नहीं होता, जो दिखे बात सच्ची वाए हुआ करे। हाँ। या मौन है ना, हाँ। और तो तू न्यू सोच लिए या बहुत सच्ची है, और या मौन न्यू है, थारा घर ना बिगड़े। हाँ। ना तो तन्ने 1 मिनट में उलाहने देवै, अर आजकल न्यू कह बिना दिए भी उलाहने दे दे हैं। देण लग रहा। और कै न्यू करेंगी, तू न्यू ना ल्याई, तू न्यू ना ल्याई। हाँ। आए तन्ने घर तै उड़ावै, परावै, सब क्यां तरां करै। अर तो जीजी न्यू बोली, ए माँ, मन्नै कोई ना जाण थी। अर मैं तो जा सूं अर अपणी सासू नै मैं तो बाहर तै ल्याऊंगी बुला कर नै। अर तू बैठ। जीजी गई। अपणी सासू नै ल्याई। इब सासू कै न्यू होगी, अक ए आज मन्नै के कर दिया? हाँ। या तो आड़ै भी लेण आएगी इतनै, इब वा न्यू डरै। हाँ, वा न्यू डरै। हाँ, बोल्या बेटी क्यों आई? बोल्या माँ जी, घरां आ जाओ। न्यू बोली, काए, एकदम इसा बदलाव क्यूकर आया? बना के जी ला दिया। और आज तक मन्नै के मिया करे। हाँ, या तो खाऊं पाड़ूं बोल रही थी। हाँ, अर तो जीजी घरां आएगी वा। तो बोली काका अर पायां में पड़गी। अक ए माँ, मन्नै तो माफ कर दे। अर मन्नै नी जाण थी तू इतनी बढ़िया है। कई बै है ना, बाळक ओड ओड गलती कर दे हैं, अर तू तो म्हारी माँ सै। हाँ। अर मन्नै माफ कर दे, मैं जिंदगी में तन्नै कदे उल्टी नी बोलूंगी। म्हारे लिए तो, मेरे लिए के, तन्नै तो म्हारे घर के लिए भी इतना कुछ कर रख्या है। हाँ। अर तब छोरा भी ओट में सुणै। Our new देख कर नै सासू बहुआं का प्यार, अर खूब राजी हो रह्या। हाँ। अर तो बोल्या फेर उसनै, बोल्या रे, देख्या, मेरी माँ कैसी माँ की तो दुनिया में पा जाएगी। न्यू बोली, उसके भी पायां में पड़गी, न्यू बोली, तन्नै मेरै ठीक थप्पड़ मारया था। अर सही कहवै था, तन्नै अपणी माँ पै पूरा विश्वास सै, अक गलत काम करै कोन्या। पर मेरी अक्कल मारी गई थी, अक जो मैं इसनै कती न्यू सोचगी, अक भाई या गलत सै। अर तो दोनों छोरा भी अर बहू भी पायां में पड़ के न्यू बोले, हे माँ, तेरा बहुत बहुत स्वागत सै, अर म्हारे घर की लक्ष्मी तो तू सै, या कोन्या। या कोन्या। हाँ, अर तबे फेर सासू बहू बहुत बढ़िया रहण लाग गी। अर या कहाणी थी, किसी लागी बेबे? कहाणी तो अच्छी लागी जीजी।